ओरेनन के और ये इतने अर्जी एकाने का बरना जनगणना 2021 तो रही 2021 नो जो जनगणना मन्ना रही है। अगर ये बैराखी रो तो नन जाते तो जीते भी जनगणना मनो ननु आलर बरो निंगन एरो दर ये तो सरना धर्मावलंबी है आगे और दरा अहोर कालो। इसलिए इदिन बच्चा बना रही तो होरमल की चालिनो गणना अवसर कितना आलर गारो और हम के कटबा फिर से हम जय धर्मेश इन्ना कहता लखा लग लगी कि न मैं ये कुल खोल है बच्चा आगे न मैं अगुवर न मैं डारे दूर समाज की अगुवर एका लेखा न मैं खोज ना की खोड़ ना की पारत चिरना ना लगना अन्य लेखे में न चाल आयो पत्ता पत्ता नो फरमाल की दूरा चाली बलिनो बड़ा बड़ा फरमाल निजरता लगी हो जा लगी। 2020 नो लोहार जिला में मेरा के मां खकिराचा केवल उनका पत्ता नो हो खकिराचा कि आयन चाला बैराखी आयो की रूपे नो नजुआ पत्ता नो पर विराजमान मन की अब इन तमाम की जगह से आती आलम गाड़ी ना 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 काला दे रहा लगी तमाम भी कह पपदा हद खबर ने के काटे 2021 में काने काने न मैं खोरहागी और सत्ता पर ना लगी अन्य नमा संगे ना में काने पर यासना दतन नम आयो भी और भी पत्ता पत्ता नो एक आगे हो जागे नमा कुखारे अकुन बेदा लकीरी यानी तो मुद्वारे कथन पाओ नमा आसपास नो इला उल्लंग याद मालक गल की लेकिन तना पत्ता एरा जड़ी नो फर्स्ट प्रथम जंदा इस चोखे नूर की राजा आइए दा आशीष आदरा पूजा पाठ में नादो होरमा भाई बागान बागर गेच्छा गेच्छाती पद्दा पद्धति बर आलियत और आसन तमा भी एरा खकिरी ये तमैया किरकिराचा आपकी बग्गे माँ किरकाचर एक दूगो किरकाचर बाबू सुहाने सर तंग अधिक तंगई किरकाचर केरल आदि एक महात्मा की विश्वास में आयंग ही बीच महापर आचा धर्म संयास की गोहरारा आयंग जन गोहरारा आज मैं ये पूर्ण आत्मविश्वास मन जा कि आयंग दिन है सच्ची आयंग की धर्म सिंह है ब्रह्म बाबा सिद्ध इन्हें लहास की जीवन घोक मान जाती कि दूसरा वाला आगे मेरे पानो झंडा के रूपे बैराखी के रूपे नो आगे मेरे पानो दर्शन चिच्चा इन्ना पत्ता की बात ना ना फिर तना पतन फिर से दोबारा भी उठना दूगो पन मन जा ये भी समापन मन जा इन गच्छा बत्तन माहो आदरा ये ततेंगोन ये अंतर पानो जब मंजा करा दी कि उनमें समापन भी मंज किरा जा और अलग के विश्वास मन जा अकुन भी पर टोला छोटे टोला रही लेकिन इनका तो ये भाई बगैर तीन तो विशेष आती थी कि निगा धर्म चिन्हा इन्ने निगा धर्म चिन्ह गया सरकारी एक लेखा निंगन आयो ए पानो बड़ा बड़ा चाली ने दूरा ने बड़ा बड़ा निंगन सामने एक आलगी अपन निंगन परगट बना लगी एका धर्म नो हमला निंगन अन्य परगट में एराग महाखरी लेकिन आयो निंगे एरागे निमा हरमा भाई बगैर इरकन होते कि ता का लेखा कन ता का तागरी अन्य नमा बैराखी आयो झंडा के रूप में ने मना लगी इनने सच्चाई एरागे सब तो भैया बगे आको भैया बगैर का सवाल ये जनगणना नो नमस्कार नाथन कोट घी आह्वान करने कर मना रही ये काने पेड़ा है ते बना लगी कोरोना महामारी का से नमन आलमी परेशान न लगी अपन हुरमिनी एते हुए आयंग भी महापारी न का विश्वास पूर्ण विश्वास भी कि धरती आयंग न कुलखर की वास्ते न कुलखर जगह बा वास्ते इन्ना पद्दा पद्दा नो नम सरना झंडा बना लगी चायो चाला आयो न मन एदा लगी कि बक्कू गति नमा जुमरा निंगा होहा ने रातन बेटा इन्ने लिखा तो ये आह्वान से भाई बगर जरूर नी इन्ने लेखा काज काम नो बरादा हेते बरा उक्कादा मीना आज जियाता कथा एक आदान प्रदान ना तब निघा समाज निघा बचरो सीखो इन्हें लिखा आगे बढ़ अन्य लेखा नमा हो होगड़ा अगर बढ़ना बेड़ानो जनगणना मानने वाला रही। जब 2001 में जनगणना मानने की राजा आपकी में पढ़ा गया स्तर करे देखा पढ़ा पढ़ा आलिया रकम भैया बगल देखा चाहे 1998 थी बेल सब पढ़ा एड़ाबन की अध्यक्ष बंचका की बात न गाते न बदली मानन 1998 में मन की मोटा मोटी 23-24 साल मना लगी। और ये साधना प्रार्थना सभा की ओर राजी पढ़ा नूर आते हुए एक है इकारो प्रखंड क्षेत्र नो 2004 की ओर नंदाज काज का नंद काज का औलाती इंगा पूर्ण विश्वास री पायनियर पुतबारी इंगा पानो इंगा परिवार नो चाल जरूर चूल्हा कम से कम पायनियर पुतबारी जरूर इनका और तब मन में निमलता और खत खरा रे दौल होता होता इतना जिया नहीं है जितना भी बीमारी काल कचरा जिया में रही आज कोटि मनो कलो अगर इस दिन प्रयास नहीं कर पर मामा जी के लिए इस दिन प्रैक्टिकल न नजर प्रयोग न नजर ले रहा पायरी और फुटबारी अवश्य नहीं पायरी होल मार की चूल्हा ये करना चाहिए। और निभाए पाना अगर किसी तरह की दुख तकलीफ रही तो धर्मेश की नामे करे और आयन चाला की नामे करे। अगर बिनती प्रार्थना नाम आगे अगर कुछ ज्ञान रही और मन ला ज्ञान तो धर्मेश्वर आयन चाला बादरा ने धुवन धुवन अख्तर होते धूप मला धुवन धुवन करे पूरा अपन धुंगा बाजा और रेत के आदमी के बीमारी जो रेत पानो के दुख तकलीफ भी आज धीरे धीरे ये आएंगी बैराखी आएगी ताका का चल रही मला हमने मुड़ा बहुत इस समुद्र के पार में चलो सेले भाई बगर बाबा बगर बहन बगर इनका दर्जी निमा दर्जी क्या अगर निमी कुड़ो खोराना अगर अम्मोदरा चाइल कालो एकदम बेड़ारोर कालो बेड़ारोर कालो इन्हें ना पूर्ण विश्वास नहीं इन्हें नगाटी जब भी नाती इन्हें जब बेड़ा इन्हें समय बच्चा पढ़ना लिखना जब इन्हें पूरा मना है आपके तुम जो समाज के पीछे दौड़ादन इन्हें गाते दौड़ादन कोई नौकरी चौकरी मानंदन प्राय हद्दार इन पढ़ता पढ़ता एक आदत बन जाकर सर हद्दार के पढ़ना रसम चाहिए आदत आपको ने कहा भाई इस बात से सरविन बाबू मुखिया से लेकिन पच्चा मुखिया को पावर हाथ रख कर पुना मुखिया से राजा बर आमा बात पता मला अंदर के तकलीफ मान जा इन्हें लिखा ना भाई जितने भी नमा गुआ कमदात बहुत चीज देते नमा गुआ कमदात अन्य लिखा हालत नहीं समाज के अंदर के तरकुटी मन पता मला धर्म में सको लेकिन इन्हें सोच मल मनना चाहिए भाई बगैर देखा उनका बानारी फॉर्मल पर नहीं जिरा और उन धर्मेश की नामे करे जरूर उन देखा संगे संगे फॉर्मल बाकी जोर से जय धर्मेश देखा तो बात बात तने आवाज इंगाती हो नहीं मैं कम मना लगी फिर से जय धर्मेश जय सरना जय सरना जय सरना जय सरना। तो फॉर्मल सरना धर्मावलंबी सरना सरना धर्म यानी धर्म सर आयम चाला नवा प्राकृतिक जते बास मन में से आदत फॉर्मल की नमा सेवा सत्कार नने वाला पूजा पाठ नने वाला जते भी धरती खेल राजी राई हुर्मी की जिया जनगी हुर्मी की सेवा नने वाला हुर्मी की आशीष ने आगे नमा धर्मेश्वर आयम चालती नमा गोरादत जितना भी मन मास ताका पाका हुर्मी मने इतने हुर्मी नमा धर्मेश्वर नमाज में कैसा शक्ति री ईद में कुल खोड़ा ऐसा शक्ति री कि ना ये राजी में जितना भी जिया जान सदा नन प्रकार की जिया जा जाति पति जो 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 भी री पूर्मिति आगे ये कुरु खोड़ा था कुरु धर्म जो रही सरना धर्म रही आयंग चाला रही धर्म बाबा सादा तब ही का दूसरा गिरजा मस्जिद में अंदर जो भी रही आप खोखल बच का चीजें थे। इसलिए आदि के खोखा तक काला काना के प्रयास में जो नमा आगे रहता तो आगे रहने के प्रयास में नमा एक सानु सानु कायरा के हकरी ओक्का के सानु सभा माने तो हो खातर कतरा हो खातर सादारी अतरा हो कागे अरे आगे तेरे नमा रहता तो आगे तेरे हम आना के प्रयास में आगे बढ़ा दो ओक्का इन्हें लिखा नमा प्रयास मानना चाहिए। और अपन भाई बगैर अली के पढ़ाई लिखाई की सामान मेरा पढ़ाई बहुत नितांत आवश्यक रही नमा सात करे जरूर पढ़ते एकाने पंद्रह खेसो कुन नमा 83 धर्म झंडा बचकिरी इदिन होरमार्गी चालिनो गणना अवश्य रही और हर बृहस्पतिवार वाला बीफे उला इमरान खजरार की एड़पा पालिन एगा उथराल की आयोग कालर की बिनती प्रार्थना ननर की तीन तिप्पा आमचियार की आके दो लेखा होरमार ओरेनन के और इति में अर्जी रे एकाने का बरना जनगणना 2021 तो रही 2021 नो जो जनगणना मन्ना रही है अगर ये बैराखी रो तो नन पद जाते तो जीते भी जनगणना मनो ननु आलर बरोर निंगन एरो दर ये तो सरना धर्मावलंबी है आगे और तरह अहोर कालो इसलिए इदिन बच्चा बना रही तो होरमल की चालिनो गणना आवश्यक कितना आलर गारो और हमरा के खटबा बस इतने करो गिंचकनन 17 गो 18 गो जमे के खजो जा नेका नेका सरना झन्ना मल्ला गणना रखे खटबा ने मात्र जब ने होरमार गणना रही तो फिर उठा दे फिर से बोला सरना आयंगी तो इनका कथा निशान मुंजिया गालन जय धर्मेश जय चाला जय सरना जय धरती आयंग जय बैराखी आयो।